होरमारिन जय धरम। जय धरम। इन्ना भवलस गही एड़पा नू बिनती भजन नना बरचकम। आर गही एड़पा पल्ली शांति के लिए और आर गही परिवार एन्ने चाला सेवा, धर्मेस गही और धरती आयो गही सेवा पूजा ननोर, ता एड़पा नू जिनगी जिनगी शांति चाला आयो और धर्मे बाबा चिआ नेका। एम तिमदम बओम के धर्मेस और चाला आयो अन्ती के आशीर्वाद चिआ नेका और एड़पा पल्ली सुख शांति ख़क्खरा नेका। जे सोचोर आ काम आर गही पूरा मना नेका। अन धन सांस बरकत चाला आयो गही पूरा नना नेका। लिखाई पढ़ाई, ज्ञान बुद्धि, ख़द्द ख़र्रा जनी छवा, होरमर गे चाला आयो और धर्मेस पूरा नना नेका। और एड़पा पल्लिन जे सोचोर आ कामन जिनगी जिनगी पूरा नना नेका। इमदम बारकेन जय धर्मेस बअदन। और ई वीडियो जितना भी आलर एरोर होरमर ईर गे एड़पन ता आलर गे सुख शांति ख़क्खरो, आर गे आशीर्वाद चाला आयो ती नेता की। भजन सुनो। ही नम्है चाला टोंका पुरखन तिम रहचा। नम्है चाला टोंका पुरखन तिम रहचा। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। नम्है चाला टोंका पुरखन तिम रहचा। नम्है चाला टोंका पुरखन तिम रहचा। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। नम्है धरम कुड़ियो पुरखन तिम रहचा। नम्है धरम कुड़ियो पुरखन तिम रहचा। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। नम्है सिरा सीता पुरखन तिम रहचा। नम्है सिरा सीता पुरखन तिम रहचा। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। अमा की अम्बा आयो बाबारो, अमा की अम्बा बाई बगारो। नम्है धरम कानू पुरखन तिम रहचा। नम्है धरम कानू।